सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहल का कि शराबबंदी से आदमी के खान पियन, शिक्षा और रहन सहन में होले सुधार। महिला आरक्षण के लेके 10 गो विपक्षी दल कल जंतर मंतर पर कैलन प्रदर्शन। कांग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे जल्दीए नया टीम के गठन कर सकत। राजद के राष्ट्रीय प्रवक्ता मनोज झा कहलका कि जांच एजेंसी के दुरुपयोग लोकतंत्र लेल नीमन बात न है। सेल टैक्स बिस्कुट से लदल 2 गो ट्रक जीटी रोड पर आमस भीड़ जब्त कैल। तमिलनाडु हिंसा के वीडियो जक्कनपुर पटना में बनावल गेल हल, पुलिस जुटायलक साक्ष्य। बिहार के डिप्टी सीएम तेजस्वी यादव, पूर्व विधायक अब्बू दोजाना, लालू के बेटी हेमा, रागनी चंदा के घर और दफ्तर पर ईडी मारल छापा। शी जिनपिंग तेसर बेर चीन के राष्ट्रपति चुनल गेलन। 130 किलोमीटर लम्हा पाइपलाइन से भारत बांग्लादेश के देत डीजल। ऑस्ट्रेलियाई प्रधानमंत्री एंथनी अल्बेनिया कहलका कि भारतीय ऑस्ट्रेलिया में हद सुरक्षित। बीएसएफ पाकिस्तानी ड्रोन के मार गिरौलक। हाईकोर्ट पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान के खिलाफ गैर जमानती वारंट के पर लगौलक रोक। जर्मनी के हैम्बर्ग शहर के एगो चर्च में होयल गोलाबारी, जकरा में 8 आदमी के हो गए मौत। गया स्नातक और शिक्षक निर्वाचन से अगले 4 आदमी कैलन है नामांकन। फायरिंग रेंज में आवे वाला गांव के डीएम डॉक्टर त्यागराजन कैलन मुआयना। सरस्वती संघ तिलैया बांके बाजार अपन 33वां वार्षिकोत्सव मनौलक। एकरा में मध्य विद्यालय गुरारू के शिक्षक अरविंद कुमार के भेटायल शिक्षा शिरोमणि पुरस्कार। और अब कुछ खेल के समाचार। चौथा टेस्ट के पहला पारी में ख्वाजा और ग्रीन के शतक के बदौलत ऑस्ट्रेलिया बदौलत 480 रन। भारत के तरफ से अश्विनी 91 रन देके 6 विकेट झटकलन। जवाब में भारत बिना कोई विकेट खोले 36 रन बना लेला। डब्ल्यूपीएल में यूपी बैरियर्स आरसीबी के 10 विकेट से हरौलक। प्रो लीग हॉकी में भारत विश्व चैंपियन जर्मनी के हरा दिला। आज देश के 50 शहर में खेलो इंडिया के कैल जा रहा है शुरुआत। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।